मुंगेली जिला के पथरिया म अघोषित बिजली कटौती के खिलाफ कांग्रेस कार्यकर्ता मन करिन प्रदर्शन। एसडीएम कार्यालय के करिन घेराव। मुंगेली जिला के पथरिया इलाका में आज स्थानीय कांग्रेस के पदाधिकारी कार्यकर्ता मन एसडीएम कार्यालय के घेराव करिन। कांग्रेस लोधी समाज के प्रदेश अध्यक्ष घनश्याम वर्मा और जिला पंचायत सदस्य जागेश्वरी वर्मा के नेतृत्व में सैकड़ों के संख्या में कांग्रेसी कार्यकर्ता मन धरना प्रदर्शन के साथ में एसडीएम कार्यालय के घेराव करत अपन मांग के बारे में चर्चा करिन। ओमन मन खास तौर से बिजली आपूर्ति के समस्या ला लेकर के एसडीएम से चर्चा करिन। उनकर कहना रहिस कि पथरिया क्षेत्र में लगातार लो वोल्टेज से बिजली आपूर्ति होवत हे, जेकर से ओमन के कामकाज प्रभावित होवत हे। संगे संग अघोषित बिजली कटौती से भी लोगन के दैनिक कामकाज में काफी समस्या के सामना करना पड़त हे। इस संबंध में एसडीएम के आश्वासन रहिस हे कि जल्द ही उनकर समस्या ऊपर विचार करके आवश्यक कदम उठाए जाही। कांग्रेस कार्यकर्ता मन के कहना रहिस कि यदि आज के चर्चा के बाद जल्द ही प्रशासन डहार ले उनकर मांग ऊपर कोई कदम नहीं उठाए जाही, तो आंदोलन ला और उग्र करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।